Kangni ADC Chongmarino Nahari Belanyo Fanchoton Lajatabu Shalbum no Kashete Kaisha Bodolni Banorom Laimani Mang Plinuk Zagaitongu Abahikeno Tini Tipra Mothayakare BJP Botolo Banorom Laimani Koktama Abahikeno Takar Jolamon Food Bazar Botolia Chakmani Panda Khlajaka Aro Kolpichi Thamno Khungni Rasakolni Chi Botas BJP ni Banorom Laikha Borokno Bodol ni bano ya fari lamsogoi harka BJP Jonojati Morcha ni General Secretary Boromganang Bipin Deborma Tiprasa Hamkara Montri Boromganang Bikas Deborma Nokhoboi Kubuni Nangnai Songnai Adong Rokbo Manjaka Naina di Chini Notice Tibini Mangkuliwa ini Takajola Mondole Bisingo যে মনফট বাজার সভা ও বাজার সভাও স্পেশালি বা বিশেষ খাই যিনি ত্রিপুরা হামক্রাই মন্ত্রী বিকাশ দেববর্মা যিনি প্রেজেন্সও তিনি উপস্থিতিও যে প্রায় 33 পরিবারনি 150 ভোটার ভারতীয় জনতা পার্টিও দল বিদল পার্টি নিয়া করে তিনি বড় মোদিজি এবং মানিক শাহজিনি যে ডেভেলপমেন্ট বিশ্বাস খাই নাই তিনি দল বরণ চিনি জনজাতি বা ত্রিপুরা হামক্রাই মন্ত্রীনি ইয়াকবাই চিনি মন্ডল প্রেসিডেন্টনি উপস্থিতিও जों बर'नो चिनि दलनि फ्लेग हायाकावा पताका याफारै चिनि दल जों लामसका खोथा लग्न जों खाबाय खुबाय लामसगो जों आगामी दिनाव हायाकाबा चिनि भबिष्यत अबायखायनो गोबां जायगायाव प्रत्येकटा दिन भारतीय जनता पार्टीनि डेभेलपमेन्टआव বিশ্বাস खायनाय मोदी मानिक शाहजिनो বিশ্বাস खायनाय प्रतिटा जायगायाव समुद्रनि दैबान कुवाक्टै कुवागैनाय प्रतिटा जायगा तमा समतल एरिया तमा ADC एरिया प्रत्येकटा जायगायाव बिजेपिनि एमनभाবে जयनिं खाय दङ आगामी दिनाव चिनि जय निश्चित एवं भारतीय जनता पार्टीनि सरकार आगामी दिनाव जों एडिसिआव सरकार आसुगनाय जनगणनि जे उत्साह उद्दीपना जेभाবে पाब्लिकनि इन्ट्रेस्ट जे एकबार भारतीय जनता पार्टीनि बरक एडिसिआव तुबुनाय आबन बागैनो गोबांमा थायो गोबांमा जायगायाव भारतीय जनता पार्टीनो বিশ্বাস खायनाय गोबांमा दल याकरै दिनै भारतीय जनता पार्टीआव टाकाजला मण्डल बिसिङावबो चिनि मन्त्री महोदयनि उपस्थितिआव प्राय 33 परिबारनि 150 भोटार आबो सुदु जों भोटार हिसाबै काहैना जों नायो बरक दीर्घदिन বিভিন্ন पार्टीआव लामा करय बर हिमै टंखा दिनै बर सঠিক दिशा सঠিক पथ माहारे बिजेपिनि बानारमै बर बिजेपि जयन खायखै सरम्बत खायो जयनिं खायदो अब दिनै मनफटनि मनफट बाजार सभाव Cengkuru kami, Cengkuru para hayakabu kami, o jaga o thayo o joining.